皆さん、こんにちは。重量超過 overweight, excess weight, बड़ी तौल. 重量超過 overweight, excess weight, बड़ी तौल. रिच्याकु रिकु take off and landing, उडान र अवतरण. रिच्याकु रिकु take off and landing, उडान र अवतरण. सोकुतो speed, velocity, गति. सोकुतो speed, velocity, गति. क्योरी distance, range, दूरी. क्योरी distance, range, दूरी. कोउजोकु क्योरी flight range, cruising range, उडान दूरी. कोउजोकु क्योरी flight range, cruising range, उडान दूरी. जोउदाई increase, rise, वृद्धि. जोउदाई increase, rise, वृद्धि. तेइका decrease, decline, घट्नु. तेइका decrease, decline, घट्नु. नेनर्यौ स्यौहिर्यौ fuel consumption, fuel usage, इन्धन खपत. नेनर्यौ स्यौहिर्यौ fuel consumption, fuel usage, इन्धन खपत. दानखाई stage, phase, चरण. दानखाई stage, phase, चरण. Say no performance, capability, कार्यक्षमता. Say no performance, capability, कार्यक्षमता. आकुएइकेओ bad effect, negative impact, नकारात्मक प्रभाव. आकुएइकेओ bad effect, negative impact, नकारात्मक प्रभाव. ओयोबोसु effect, influence, असर पार्नु. ओयोबोसु effect, influence, असर पार्नु. सेइखाकु accurate, precise, सही, ठ्याक्कै. सेइखाकु accurate, precise, सही, ठ्याक्कै. हाआकु grasp, understand, बुझ्नु. हाआकु grasp, understand, बुझ्नु. कितेइची standard value, limit, निर्धारित मान. कितेइची standard value, limit, निर्धारित मान. ज्युयौ important, essential, महत्वपूर्ण. ज्युयौ important, essential, महत्वपूर्ण. कोउकु हौ सिकौकिसोकु एभिएसन law regulation, enforcement regulation, उड्डयन कानुन नियम. कोउकु हौ सिकौकिसोकु एभिएसन law regulation, enforcement regulation, उड्डयन कानुन नियम. गिमु जुके रारेते इरु be obligated, be required, अनिवार्य गरिएको. गिमु जुके रारेते इरु be obligated, be required, अनिवार्य गरिएको. आकुतेन कोउ bad weather, खराब मौसम. आकुतेन कोउ bad weather,
खराब मौसम मुखाई खाजे हेडविन्ड अपोजिङ विन्ड अगाडिबाट आउने हावा मुखाई खाजे हेडविन्ड अपोजिङ विन्ड अगाडिबाट आउने हावा किस्यौ जोताई वेदर कन्डिसन मौसम अवस्था किस्यौ जोताई वेदर कन्डिसन मौसम अवस्था तौ साई नेन्र्यौ अनबोर्ड फ्युल लोडेड फ्युल इन्धन जहाजमा राखिएको तौ साई नेन्र्यौ अनबोर्ड फ्युल लोडेड फ्युल इन्धन जहाजमा राखिएको योबुन एक्स्ट्रा एडिसनल थप योबुन एक्स्ट्रा एडिसनल थप युबिन बुचु मेल पोस्टल आइटम्स हुलाक सामान युबिन बुचु मेल पोस्टल आइटम्स हुलाक सामान जो क्याकु पैसेंजर्स ट्राभलर्स यात्रु जो क्याकु पैसेंजर्स ट्राभलर्स यात्रु हेरासु रिड्यूस डिक्रिज घटाउनु हेरासु रिड्यूस डिक्रिज घटाउनु ज्यूसिन सेन्टर अफ ग्राभिटी ब्यालेन्स पोइन्ट गुरुत्व केन्द्र ज्यूसिन सेन्टर अफ ग्राभिटी ब्यालेन्स पोइन्ट गुरुत्व केन्द्र ज्यौ हौ इन्फर्मेसन डाटा जानकारी ज्यौ हौ इन्फर्मेसन डाटा जानकारी मोतोनी बेस्ड अन अकॉर्डिंग टू आधारमा मोतोनी बेस्ड अन अकॉर्डिंग टू आधारमा हिकौ क्यौरी फ्लाइट डिस्टेंस फ्लाइङ रेंज उडान दूरी हिकौ क्यौरी फ्लाइट डिस्टेंस फ्लाइट रेंज उडान दूरी साकुसेई क्रिएट मेक तयार गर्नु साकुसेई क्रिएट मेक तयार गर्नु हिचुयौ नेसेसरी नीडेड आवश्यक हिचुयौ नेसेसरी नीडेड आवश्यक तौजौ निन्जौ नंबर अफ पैसेंजर्स यात्रु संख्या तौजौ निन्जु नंबर अफ पैसेंजर्स यात्रु संख्या ते निमोचु कोसु नंबर अफ बैगेज काउंट सामान संख्या ते निमोचु कोसु नंबर अफ बैगेज काउंट सामान संख्या खामोचु जिउर्यौ कार्गो वेट फ्रेट वेट माल सामान तौल खामोचु जिउर्यौ कार्गो वेट फ्रेट वेट माल सामान तौल तौ साई सुइर्यौ अनबोर्ड वाटर माउन्ट वाटर लोड पानीको मात्रा तौ साई सुइर्यौ अनबोर्ड वाटर माउन्ट वाटर लोड पानीको मात्रा खाको जिचुनी श्योरली रिलायबली निश्चित रूपमा खाको जिचुनी श्योरली रिलायबली निश्चित रूपमा उनको तान तौ बुस्यौ ऑपरेशन डिपार्टमेंट फ्लाइट ऑपरेशंस सेक्शन उडान विभाग उनको तान तौ बुस्यौ ऑपरेशन डिपार्टमेंट फ्लाइट ऑपरेशन सेक्शन उडान विभाग हौ कोकु रिपोर्ट इन्फर्म रिपोर्ट गर्नु
Houkoku report, inform, report गर्नु. Ja minasan, arigatou gozaimasu. Mata ne.